सुने होही, एक ठो मोरो सुन ले। लेकिन मोर लोरी सुन के नींद नहीं आए, बल्कि नींद उड़ जाही, काबर के भूतहा लोरी है। मोर छत्तीसगढ़ी पुस्तक के नाम भी भूतहा लोरी है। आप सब भी आनंद लेवा। रात के जैसे टपोरी के दाई ह सुतिस, अतकी बड़ लइका के नाम है टपोरी। रात के जैसे टपोरी के दाई ह सुतिस, ओतकीच बेर टपोरी ह रोवत उठिस। दाई कहिस, "सुत जा ना रे बेटा टपोरी।" दाई कहिस, "सुत जा ना रे बेटा टपोरी।" टपोरी कहिस, "नहीं दाई, सुना पहिली तैं लोरी।" दाई कहिस, "लोरी सुनबे बिहना जून।" दाई कहिस, "लोरी सुनबे बिहना जून।" टपोरी कहिस, "ठीक है, तैं रात भर मोर रोना सुन।" दाई कहिस, "बेर्रा कुटहा, ले सुन लोरी भूतहा।" दाई कहिस, "बेर्रा कुटहा, ले सुन लोरी भूतहा, लल्ला लल्ला लोरी, मुरकट्टा भूत अघोरी। लल्ला लल्ला लोरी, मुरकट्टा भूत अघोरी, दूध में बतासा, रक्सा करे तमाशा। ठेंगा भूत खाए थाली मा, परेतिन नहाए नाली मा। ठेंगा भूत खाए थाली मा, परेतिन नहाए नाली मा, सात बहिनिया लगाए फेरा, अउ मसान मांगे छेरछेरा। सात बहिनिया लगाए फेरा, अउ मसान मांगे छेरछेरा।" दाई ह अतका सुनाइस तभो टपोरी नहीं डेराइस। त दाई कहिस, "सुनत हस टपोरी के ददा, अतेक ला सुन के भी नहीं डेरात हे तुहर पीला।" त ददा कहिस, "भले ही एला सुन के नहीं डेराइस मोर पीला, लेकिन मोर तो लुंगी होगे गीला।" ये बात है। चलिए, मैं हास्य व्यंग के इसी क्रम को जारी रखने के लिए मंच पे कवि कृष्णा भारती मौजूद है। कृष्णा के एक ठो विशेषता है कि बहुत हड़बड़िया आदमी है, एकदम हड़बड़िया आदमी। काय है, पहली एक ठो नौकरी में इंटरव्यू बर गे रहिस साहू जी, एक ठो नौकरी में इंटरव्यू बर कृष्णा गे रहिस। ओकर पहली जो कैंडिडेट निकल के आइस, कृष्णा पूछिस, "का प्रश्न पूछत हे यार?" वो कहिस, "तीन प्रश्न पूछत हे।" कहिस, "क्या?" "भारत का प्रधानमंत्री।" कहिस, "तैं का कहे?" कहिस, "मैं नरेंद्र मोदी कहें।" ए उत्तर ल रटे लग गे, "नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी।" ओकर बाद दूसरा प्रश्न का पूछिस? कहिस, "भारत कब आजाद हुआ था?" तो का कहे? तो कहिस, "मैं तो कहें कि सर, 1857 से प्रयास शुरू हुए थे, 1947 में सफलता मिली, इसमें कई महापुरुषों का योगदान है।" ये उत्तर ल रटे लग गे। तीसरा प्रश्न का पूछिस? पूछिस, "मंगल ग्रह पे जीवन है क्या?" तैं का कहे? कहिस, "मैं कहें सर, वैज्ञानिकों के ही मानना है, रिसर्च जारी है।" ओहू उत्तर ल रटे लग गिस। कहत हे, सब ले ये तीनों प्रश्न ल पूछत हे, कहत हे, उत्तर ल रट के अंदर गिस। जब ये गिस तो वहाँ प्रश्न बदल गे। सामने वाला पूछिस, "आपका नाम क्या है?" ए कहिस, "नरेंद्र मोदी" कहत हे। ओमन सोचिस, एकर घर में कहत होही। कहिस, "अपना जन्म तिथि बताइए।" दूसरा प्रश्न के उत्तर याद करिस, कहिस, "सर, वैसे 1857 से प्रयास शुरू हो गए थे" कहत हे, "1947 में सफलता मिली" कहत हे, "इसमें कई महापुरुषों का भी योगदान है" कहत हे। बढ़िया, बढ़िया। अगला के दिमाग खराब, कहिस, "पागल हो क्या?" ए समझिस तीसरा प्रश्न है, कहिस, "सर, वैज्ञानिकों का यही मानना है" कहत हे, "लेकिन अभी रिसर्च जारी है" कहत हे।